तव्हांजे आॾो पेश कजे थो। हिन नाटक जो लेखक आहे शहबाज़ बलोच, जॾहिं त हिदायतकार रफ़ीक ईसाणी। हिन नाटक में जेके फ़नकार पंहिंजे फ़न जो मुज़ाहिरो कंदा, तिन जा नाला हिन रीत आहिनि: ख़ालिद हुसैन कलियार, बेनज़ीर जुणेजो, शहबाज़ बलोच, असलम सियाल, सूफ़ी सत्तार ऐं ॿिया पिणु शामिल आहिनि। त हाज़िर आहे स्टेज नाटक रोई ॾिनो दरिया। कहलाए तकी थो कंदीअ तां ॿी ॿेड़ी मूर न अचणिया। कहलाए तकी थो कंदीअ तां ॿी ॿेड़ी कब न अचणिया। जे तूं बि अची वणजारा तोखे बुकारे वेंदासीं। छो पेर पसारे वेठो उते डूंगर डारे वेंदासीं, उते डूंगर डारे वेंदासीं। जे कोहारल दरियाह अंदर जा दहशत आ, कंहिं वक़्त क़यामत थी वेंदी। दरियाह अंदर जा दहशत आ, कंहिं वक़्त क़यामत थी वेंदी। तूं मां त रुगो हिन सिंधूअ ते का लहर उभारे वेंदासीं। छो पेर पसारे वेठो उते डूंगर डारे वेंदासीं, उते डूंगर डारे वेंदासीं। जे हाम नहारी कोहारल बलू पुट, तूं रोज़ाना अची दरिया जे कप ते वेही रहंदो आहीं ऐं रुगो पियो दरिया खे ॾिसंदो आहीं। चाचा जुमा, जॾहिं खां दरिया सुको आहे असांजा त भाग ई फिटी विया आहिनि। ऐं दरिया जी उहा मौज मस्ती पियो सारियां। हाणे त दरिया में रुगो धूल पियो ॼामे, जेका असांजो मुक़दर बणिजी वई आहे। पुट, जॾहिं न को पंहिंजो घर बार ऐं ॻोठ छॾे निकिरंदो आहे त धूड़ बि उन्हनि जी मुक़दर बणिजी वेंदी आहे। चाचा, दरिया ऐं असांजो त साह जो रिश्तो आहे। दरिया आहे त असीं बि आहियूं। हिन जो पाणी त असांजो जियापो आहे चाचा। हा पुट, तूं सचो आहीं। बाबा मरियात ॿुधाईंदो हो त असांजे ॻोठ में हिकिड़ो वॾो वापारी हूंदो हो। नालो होसि गोबंद राम। ॿेड़नि ज़रिए वापारु कंदो हो। केटी बंदर खां सामान आणे नंढनि वापारियुनि खे खपाईंदो हो। जॾहिं सिंधूअ जो पाणी घटि थियो त ॿेड़ा हलण ई बंदि थी विया ऐं हुन वीचारे जो कारोबार तबाह थी वियो। लाचार थी सिंध छॾे हिंद हलियो वियो। सचो आहे चाचा, सिंध जो पाणी ई असांजो जियापो। पाणीअ तां यादि आयो, काल्ह ॻोठ जूं नियाणियूं को पंध करे खूह ते पाणी भरण लाइ वयूं हुयूं। चयूं पिए त झर जो पाणी सफ़ा हेठि लही वियो आहे ऐं मस वञी दिला भरियासीं। साबुल, पाणी कोन हूंदो त खूह में पाणी किथां ईंदो? जर लथो खूह बि सुकी खारा थी वेंदा। ऐं घोड़ा, पोइ असांजा बछड़ा पाणी पीअण जे लाइ बि सिकंदा। हा हा, दुआ कर साबुल, सिंधू ईअं ई वेंदो रहे, न त वॾो दुकान अची वेंदो, फसल तबाह थी वेंदा। रुगो ऋण हूंदो साबुल, पखी माल मसा मरी वेंदा। हयाती
हयाती असांते अज़ाब बणिजी वेंदी साबुल, हयाती असांते अज़ाब बणिजी वेंदी। सिंधु, ए सिंधु दरिया, असां ते रहम कर असां ते। असीं बर्बाद थी वेंदासीं, असांजा बच्चा तोखां सिवा मरी वेंदा। असांजे जिया पे लाइ ईअं ई वहंदो रहो सिंधु, ईअं ई वहंदो रहो सिंधु, ईअं ई वहंदो रहो सिंधु। वाह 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 सिंधु, असांजा बच्चा मरी वेंदा, असांजा फसल तबाह थी वेंदा, असीं बर्बाद थी वेंदासीं, ॾुकार अची वेंदो। उन वक़्तु किथे हो जॾहिं मुंहिंजे वजूद खे ख़तमु करण लाइ केनालनि जे नाले ते चीर फाड़ कई पई वञे। मुंहिंजो सौदो कयो पियो वञे। उन वक़्तु सभु सुता पिया हो। उन वक़्तु मुंहिंजो ख़्यालु न आयो। उन वक़्तु मुंहिंजी हयाती बचाइण लाइ छो न निकितो। हाणे छो पिया मुंहुं मथो पिटियो। मूंखे हर दौर में विकिरो कयो वियो। विरहाङे खां पोइ हिंदुस्तान वटि विकिरो करे छॾियो। ऐं मूंखे ख़रीद करण वारा उहे हुआ जेके मुंहिंजी पूॼा कंदा हुआ ऐं पंहिंजे मोल माइटनि जूं अर्थियूं मुंहिंजे हवाले कंदा हुआ। उन्हनि बि मुंहिंजे रस्ते में रंडकूं विधियूं ऐं मोते डैम ठाहे मूंखे सोढ़ो कंदा। सिंधु दरिया जेको पंहिंजी मौज मस्तीअ में तिब्बत जे जबलनि मां जंग जबल लताड़ींदो हिंद ऐं सिंध थींदो केटी बंदर जे समुंड ताईं वेंदो हुयुसि। समुंड बि मुंहिंजे गजगोड़ साम्हूं माठ थी वेंदो ऐं मुंहिंजे पहुचण ते मच्छियुनि ऐं पलनि जा तोहफ़ा पेश कंदो ऐं आउं उहे मच्छियूं पला खणी कश्मीर ते रसाईंदो हुयुसि। मुंहिंजे सीने ते हज़ारे मण सामान खणी दुनिया जा वापारी उन्हनि ॿेड़नि में सफ़र कंदा हुआ ऐं रोज़गार कंदा हुआ। मुंहिंजे किनारनि सां कई वाहण वस्तियूं आबाद हुयूं ऐं सर सब्ज़ शादाब ज़मीनूं हुयूं। तव्हांजो माल मता बि ख़ुशहाल हो ऐं तव्हां मुंहिंजा गस मटाए छॾिया ऐं मुंहिंजे गस मटाइण जे करे अव्हां जूं वस्तियूं उजड़ी बयाबान थी वयूं। तव्हां ज़ुल्म कयो आहे मूंसां। अॻे जॾहिं आउं समुंड जे पहुचंदो हुयुसि त मूंखे पंहिंजे मथां फ़ख्रु हूंदो, पर हाणे आउं एॾो थी वियो आहियां जो समुंड ताईं पहुचंदो साणो थी वेंदो आहे। शर्मसार थी रेल जी सूरत में समुंड ताईं रसंदो आहे ऐं हू गोड़ करण मोती चढ़ाई कंदो आहे ऐं पंहिंजे खारे पाणी खे मोते उछलाईंदो आहे। चवंदो आहे, सिंधु हाणे तूं अबासी न पर मामूली दरिया आहिनि। पाणी जो रेलो आहे, पाणीअ जो रेलो आहे।
रोई दिनों दरिया मारू भूखे पेट था मारू भूखे पेट था मारू भूखे पेट था मारू भूखे पेट था कहा दे रोई दिनों दरिया है रोई दिनों दरिया छोड़ जे छूछात थे छोड़ जे छूछात थे मोटा दे तू अल्लाह रोई रेगिस्तान बनाए हो पाण खे सर सब्ज कंदा अरे बिटाई गोठ चयो आहे मतो आई मच्छे फुला थो थूना हणी ए तो जा भाई अच्छे ते पानी पुना दिना हे सिंध जा माण्हू सिर्फ़ हाणे ही मसइलो सिंधियुनि जो न आहे सिंध में रहंदड़ पिराणे माण्हुनि जो आहे चाहे उहे कहिड़ी बि ज़बान ॻाल्हाईंदा हुजनि उन्हनि खे बि पंहिंजी बका जे लाइ उथणो पवंदो ऐं हे कैनाल जिदोजहद जे वसीले रोकाइणा पवंदा कयो वचन कयो अॼु सभु वचन कयो ऐं सिंधू मुस्कुराए ॾिस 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 हे माण्हू हे सिंध जा माण्हू अॼु वचन पिया हा सिंधू असीं सभु तोसां वचन था कयूं असीं सभु वचन पाणी जो हिकिड़ो क़दम कोन ॾींदासीं उथो पुलम कोन ॾींदासीं कोन ॾींदासीं उथो उथो सिंधू उथो सिंधी आज न जो कॾहिं न उथी सघंदो उथो उथो
असी सब वचन था करियो असी सब वचन था करियो उठो सिंधु खातिर उठो सिंधु खातिर उठो ओठो सिंधु वजा भारत सिंधु के बुकायो